सब्सक्राइब टू आवर चैनल आवाज टीवी एंड प्रेस द बेल आइकन फॉर अपडेट्स असरोनाजिन प्रोग्राम जवाब खपे सागर माय है इम्तियाज मीर 2020 खत्म थी चुको आ है कुछ खुशियों कुछ गम ये बीत गया साल ॿ हज़ार एकवीह जी शुरूआति थियण है थी चुकी है नई उमेदु ऐं नई सुबुह जी शुरूआति थी चुकी है महिशियत जी छा सूरत हाल हुई सियासत जी छा सूरत हाल इहा नई गवर्मेंट बद खां बदतर सूरत हाल छॾी ॿ हज़ार वीह जी मुल्क जी सूरत हाल जी सूरत हाल इमरान ख़ान जेकी चकवाल में तकरीर कई अहिड़ी कंहिं बि वज़ीराज़म तारीख़ में का तकरीर कोन कई न पी डी एम लॉन्ग मार्च कई आहे ऐं न धरणो ॾिनो आहे पर उन पहिरियां ई आर्मी चीफ जे लाइ जेकी शइ चई त या त गवर्नमेंट गिरादो या त आर्मी चीफ को हटा दो हीअ ॿ लफ़्ज़ उन जेके डिमांड उनखां कई हुई मां त प्रीवियस जेके बि स्पीचिस ॿुधियूं आहिनि नवाज़ शरीफ़ खां वठी करे मोहतरम जना बिलावल भुटो ज़रदारी साहिबु खां कंहिं बि डिमांड न कयूं आहिनि ऐं टीं वरी इम्पोटेंट शइ जो एन आर ओ देगा उहो गद्दार आहे इमरान ख़ान कंहिंखे चए थो इहो गदार थियण जे लाइ एन आर ओ ऐं एन आर ओ तव्हांखे पाण ख़बर आहे त ॿ हज़ार सत में वॾो पॉपुलर थियो हुयो ऐं एन आर ओ में सभ खां वधीक रिलीफ कंहिंखे मिलियो आहे इहा बि तारीख़ आहे पर इहो हमेशह पीपल्स पार्टी, कहे कहे पार्टी, पार्टी जे लाइ चयो वेंदो आहे पर उन में कंहिं कंहिं रिलीफ थो इहो बि तारीख़ में हमेशह रहंदो पर पीपल्स पार्टी खे हमेशह इन जो कसूरो आयो आहे इहो बि हिकिड़ी वॾी तारीख़ी ज़्याती आहे पीपल्स पार्टी सां ऐं उनसां गॾु पीडीएम जे दफ़न थी वई कीअं पीडीएम दफ़न थी सी सी जे जॾहिं बिलावल साहबु अची करे चयो त असां इलेक्शन वठंदासीं सेनेट इलेक्शन वठंदासीं सभु कुझु कंदासीं उनखां पोइ मीडिया जा जेके टॉक शो थिया सभु उहे ग़लति साबित थिया त नवाज़ शरीफ़ ईंदो पोइ हर शइ थींदी थी इहे थी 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 बि साबित थिया तहरी क़ाइमु आहे ऐं पी डी एम बि क़ाइमु आहे हिते ॻाल्हाए पिया निस्टियूं मोहतरम जन निसारम खोड़ो साहिबु प्रेसिडेंट पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध जा सीनियर रहनुम सीनियर सियासतदान आहिनि एडवाइज़र टू सी एम आहिनि सर तव्हांखे वेलकम चऊं था पिया हिकु सी सी वॾो फोरम आहे पीपल्स पार्टी पीपल्स पाटी जी वॾी क़ुर्बानी आहे तारीख़ तौरु सभिनी सियासी जमातुनि खां जान जी क़ुर्बानी रतु ऐं सख़्तु पीपल्स पाटी ॾिनी आहे हिन जमूरीत ऐं सिस्टम जे लाइ ऐं पीपल्स पाटी कॾहिं हिन सिस्टम खे घरु नथी मोकिले सघे विञाए नथी सघे पर पीडीएम जे लाइ चयो वियो त ॼण पीडीएम ख़तमु थी वई दफ़न थी वई पी पीडीएम त क़ाइमु आहे छा चवंदुसि सर मां तव्हां सां पी डी एम जे पहिरियों त नओं साल सर, इन हवाले सा, पोयों साल जे हवाले सां पोयो साल जेको आहे ॾुखनि वॾा ॾुख थिया सॼो साल मुसीबतुनि जो रहियो सॼी दुनिया में सॼी दुनिया में ॿ हज़ार वीह जेका सो ॾुखियो साल रहियो इहो पैंडेमिक त पंहिंजे जाइ ते हर हिक खे मतिलबु यादि अची वयूं पुराणियूं सदियूं जंहिंमें इहा वाबा फैली हुई स्पेनिश फिलो जी हा ऐं हाणे बि अहिड़े क़िस्म जी सूरत हाल ज़रूरु थी वई आहे जो लखे माण्हू असांखां जुदा थी विया हर हिकु घर खे ॾुखु पहुतो हर हिकु ॾुख पंहिंजो महसूसु कयो हूंदो ऐं असां हुननि सां गॾु आहियूं हुन जे ॾुख में हुन सां गॾु दुनिया में ॿिया बि घणा इशूज़ थिया पाकिस्तान ते अचूं त वधीक बहितरु आहे पाकिस्तान जो हाल अॻे खां पाकिस्तान जे लाइ हुकूमत जी बोखलाहट अॻे खां घणी पाकिस्तान में आवाम जे लाइ <laughs> मूंखे त खिल थी अचे हेॾियूं सारियूं मुसीबतूं हाणे मां क़वालीअ ते मां तनक़ी त कोन कंदुसि पर हाणे पंजाहु पचियो आहे साईं कवाली ॻायो सा? मसलनि जो हल कवाली आहे ई मूंखे सम्झ में न आहे इहा ॻाल्हि त साईं इहो साईं हिननि खे कीअं इहा ख़बर पई ॿुधियूंसीं घणियूं ॻाल्हियूं त भंग पोखियो भंग जी फैक्ट्री लॻायो इहो बि ॿुधियूंसीं ॿियूं बि घणियूं ॻाल्हियूं ॿुधियूंसीं हुकूमत कुझु न कंदे ॾिसंदे अफ़सोस थो थिए सॼी दुनिया खे थो थिए सॼे मुल्क खे थो थिए सॼे मुल्क खे थो थिए असांजा जेके असां सां कयल उहे एक्चुली धोकेबाज़ी वारा ऐलान धोकेबाज़ी वारा ऐलान अस था टच कह आवाम की रत की टच के गरीब मानू पे बच्चन के विकरण ती तो वे इनखा बुरी तो हालत शायद इन अफ्रीका वाले मुल्क में मत हो न अस ओड़ो हाल असो अड़ो हाल आ खैर जमुरी तौर तो पर कुछ क् पेशरफ पार्लियामेंट बाइपास

कुझु नथा ॻाल्हाइनि <coughs> मर्दमशुमारी वॾो इशू आहे एक्चुली ईअं न आहे त मां सिंध जे लाइ थो मरां सिंध जे लाइ थो मरा सॼो मुल्क़ जे लाइ मसइलो आहे इन एन ते एन एफ सी अवॉड थो डिपेंड करे उनजी कहानी काई बि का ख़बर ई कान्हे नियतनि जी बदगुमानी आहे सिंध ते हमिलो जज़ीरा कब्ज़े में करणु सिंधु न पर बलोचिस्तान ते बि हमिलो जज़ीरा अड़े बाबा तूं आईन पढ़ियो कोन्हे या छा आहे तुंहिंजो सदर साहबु जेको आहे सो चवंदो त आहे त मां पढ़ियल कढ़ियल आहियां डॉक्टर आहियां ऐं एम बी बी एस त घटि में घटि हूंदो पी एच डी जेकॾहिं न हूंदो त इते बि बदगुमानी बदतसुबु कहिड़ी ॻाल्हि कजे जंहिंमें चइजे त साईं न हीअ मुल्क जे आवाम जे लाइ सोचे थी कुझु ॾिसण में कुझु कोन थो अचे ॻाल्हियूं एनालिटिकली

पैसा पान वट को वहीं तो बे मुल्क का कर्ज वही तो कर्ज ला यानि ब अरब डॉलर तू तो खर्च कर चुके ब अरब डॉलर जो के तुखें तो के रखने वे तू तो खर्च कर चुका जैन तुखा घुरा तू चाइना का पैसा वी तो, तो, तो वापस क्या क्या ये बरब डॉलर मतलब अरब डॉलर के पाकिस्तानी रूपीज में ये टे चार खरब था थन क्या उल्की गैर मुल्की, मुल्की इमदाद मिली मिली तू स्टेट बैंक का कर्ज खूर मुल्कन हजारे अरब डॉलर जो कर्ज खादे व्या हुए, तू डेवलपमेंट की का स्कीम शुरू को स्यू आँ तू आवाम के उन्हें नमूने से उचड़ियल तो रखें तू रोजगार दरवाजा को खोलिया तू काश्कारे कैल्प का कोई तू मजदूर की पगार कोई सभु तुंहिंजे साम्हूं अची बनी ॻाल्हि ते हाणे एतिजाज करण ते अची विया आहिनि माण्हू जेके माण्हू एतिजाज थियणु अचनि था उन्हनि खे तू आंसू गैस हणी थो पोइ हिते करे उन सां कोई ॻाल्हाइण कोन थो वञे थो रहंदो उनखे अलाए छा छा न थियो आहे हिन सॼे साल में जेको हीअ हुकूमत तंहिंजे करे त चवंदा आहियूं त तंहिंजे करे था चऊं त हिन मुल्क़ मां हिन मुल्क हिन जी हुकूमत मां माण्हू बेज़ार थिया आहिनि

मार्च क्या हैं ना मुल्क कहते जेल भरे उतर ही कभी डिटी या ना डिटी डिटी है ठीक है एमआरडी जी छात तरीक हुई जेल भरे हो वरा जलसा कौन आ जुलूस कौन आ खाब फटका होया मानो के गिरफ्तार कर रहा होया जेल भर जिया असर कहे हो ना उन्हें भी उन्हें भी कुछ ना कुछ असर कहे हो इनमें ऑप्शन सब कुछ इस्तेमाल थी सगन था पीडीएम जो चार्टर ऑफ एक्शन आए ਇਕੜੋ 3 4 ਪੁਆਇੰਟਸ ਤੇ ਮੁਸ਼ਤਮਲ ਇਕੜੋ ਐਕਸ਼ਨ ਆਹੇ ਜਿਵੇਂ ਇਹ ਨੁਕਤਾ ਪਹਿਣ ਸ਼ਾਮਿਲ ਆਏ ਤਾਂ ਪਾਂਜੀ ਜਦوجਦ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੇ ਅੰਦਰ ਐ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੇ ਬਾਹਰ ਕਯੋ ਚੌਥੋ ਨੰਬਰ ਨੁਕਤਾ ਯੋ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਦੇ ਅੰਦਰ ਐ ਬਾਹਰ ਸਿਵਲ ਸੋਸਾਇਟੀ ਕੇ ਵੀ ਇਨਵੋਲ ਕੰਦੇ ਪਾਂਜੀ ਜਦوجਦ ਕੇ ਅ냐 ਤੇਜ਼ ਕਰਨ ਜੋ ਤਾਂ ਜੋ ਇਕੜੋ ਨਸਬਲ ਐਨ ਆਏ ਹੀ ਗੱਲ ਤਾਂ ਖਾਮ ਖਾਚੀ ਸ਼ੁਰੂ ਥੀ ਤੇ ਸਈ ਇਸਤਿਫਾ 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 फाउनों जो ऑप्शन है आखिरी ये धरना ये लॉन्ग मार्च इन पे जलसा हुआ सिर्फ छह जलसा थे इस्तीफा ना गुदीसाइज करीपल्सा तो छाया हुकूमत न थी वञे बाए इलेक्शन थी कराए असां उन बाए इलेक्शन में बीहंदासीं या न बीहंदासीं न बीहण वारो त असांजो मौक़ी ई कोन्हे असां उणिवीह सौ पंजासी में न बीह ग़लती ऐं उनखां पोइ थोड़े ई असां ॾह माण्हू खटिया आहियूं ई अरिड़हं माण्हू खटिया आहियूं तोड़े ॿ सौ खटिया असां हर इलेक्शन में विसो हिसो वठण जो फ़ैसिलो थी चुकल आहे भुटो शहीद अस इलेक्शन जो बैकॉट न कहवासी इ्ल जै ग इस्तीफा तू हुकूमत न थी वाले ठीक इस्तीफा छा मॉरल प्रेसर हाँ तुझा तो, थोड़ो मुझे थोड़ो, आ, ब्रेक तो ताँग जो मुझे ब्रेक टाइम ब्रेक गाल इस्तीफा के हक में ना पार्टी भी ना है सी सी भी ना है लीडरशिप भी ना है ना पोइ प्रेशर जो आहे तव्हां ते जो इस्तीफ़ाऊं जमा कराई हुए आहिनि मां ब्रेक खां पोइ ब्रेक जो टाइम थियो ब्रेक खां पोइ निसार अहमद खोड़ो साब सीनियर आहिनि मां सीनियर सियासतदान प्रेसिडेंट पीपल्स पार्टी सिंध आहिनि ब्रेक खां